जय भोजपुरी सब भोजपुरी श्रोतागण के हमनी के तिवारी ब्रदर्स यानी हम जीजी तिवारी अंकित तिवारी सब कोई के प्रणाम करते हैं और आप लोग के स्वागत बा आप लोग के भाषा वाला रिएक्शन चैनल में। तो एक बार फिर से लेके हाजिर बन जाएगा नया रिएक्शन तक का हलवा। आशा करता नहीं कि आप लोग बहुत बढ़िया होखम जा और बच के होखम जा, सावधान होखम जा। हाई स्टाइल के कर हटे समझ जाइए कि आज उहे शेर के हमने के पावर स्टार पवन सिंह और भोजपुरी इंडस्ट्री तो इनका एगो ट्रेलर आ चुकल बा बहुत ही समय के बाद, बहुत ही हमारा बहुत ज्यादा दिन हो गए जी आप लोग के देखे के मिलल कोनो ट्रेलर भोजपुरी के ही सिर्फ पवन सिंह ना भोजपुरी के कोनो ट्रेलर देखे कोई तो आ चुकल बा। जन फिल्म का नाम है हम है राही प्यार के। ये फिल्म तब से चर्चा में बाटे और आप लोग के दिल में तब से बसल बाटे, दिमाग में तब से बसल बाटे जब से शूटिंग लंदन में भइल बाटे। बिल्कुल हाला बाटे के फिल्म के हर एक सीन के ही लंदन में ही फिल्म आवल गइल बा। हमारा ये से ज्यादा इंतजार बा कि मैं काजल राघवानी और पवन सिंह की जोड़ी देखे के मिली। क्या बात कर दी, पुराना जोड़ी और हर्षिका पनोचा कुछ नया हर्षिका मुंछा एगो साउथ के नया हीरोइन बाड़ी तो देख लियो जाओ का कमाल धमाल होइल बाटे। जोन की ऐसी फिल्म पे रिएक्शन रिलीज जोन ट्रेलर वाली रिलीज हो गइल बा और रंगीला जोन एंटरटेन रंगीला पे भी रिलीज हो गइल, दोनों ट्रेलर रिलीज हुई बाटे। काफी आप लोग प्यार आशीर्वाद देते हैं जा। चलिए बात कर ले जाओ फिल्म के डायरेक्टर के बारे में। तो प्रियांशु सिंह जी बाड़े और स्टार कास्ट में तब जानते हैं काजल जी, पवन जी और ये नए का आइल बड़ी जी हर्षिका जी, प्रोड्यूसर बाय अभय सिन्हा जी और शिवांशु, म्यूजिक ओम झा जी दे बड़े काफी जबरदस्त म्यूजिक ओजिक देवेले। खेसारी जी के साथ कई उनका गाना आप लोग सुन ले ओम झा और सब कुछ मिला के जबरदस्त बा। चलिए देख सामने के ट्रेलर देखा जाए। ट्रेलर में कोई गाना वायरल हो रहा है छोट-छोट पवन सिंह के हिंदी टाइप के गाना सुने में रे गाना के फिल्म कोई हिंदी गाना भी गले बड़े भाई कहत रहनी दिल छेद देते ऐसा गाना बाटे। देखा जाओ का खास बा का नया बा का यूनिक बा। चलिए रिएक्शन शुरू कर अगर पहले ओकरा भाई एगो रिक्वेस्ट कर लेवेला कि एगो टेलीग्राम चैनल खोलनी है जो भोजपुरी फैंस क्लब के ही नाम से बाटे। ओपे सब लोग का रिएक्शन सब कुछ लिंक न्यूज जो सब मिलत रही नीचे डिस्क्रिप्शन में लिंक बा। सपोर्ट करम जा अगर आप लोग टेलीग्राम पे होखम जा और भाई के प्यार आशीर्वाद देम जा। ऑफिशियल चैनल को सब्सक्राइब करके जीजी तिवारी जी ऑफिशियल के नीचे डिस्क्रिप्शन में लिंक बा। कई गो गाना वाना बाटे हमार मैया कृपा से गा ले बनी। चलिए रिएक्शन बधाई हो आप टेलीग्राम खोले हैं। भोजपुरी फिल्म में देखे कि मिला था। ये है शशि बाबू लंदन वाले। परसों से रहते तो ये लंदन में है लेकिन इनके दिल में आज भी हिंदुस्तान बसता है। और ये हमन उनका नलायक बेटवा विजय बाबू। नलायक बेटा विजय। शराब से ज्यादा नशा तो तुम में है। ये हुकुल चालू कर देला ये हमरा से बर्दाश्त ना होई। चुमके उठ लिया तो लागे की जान मीठा पान अरे क्या लाइन बा। शशि बाबू के एक ही गो अरमान बा कि बेटा के शादी में ऐसा धूमधाम से तड़का लगाए कि पूरा लंदन को हिंदुस्तान के रंग में रंग दे। Shut up you idiot, you are a nogger। जब दिल में ऐड कर लिया है तो अपनी फैमिली में भी ऐड कर लो। कैसने बीमारी तिहला सब नींद चैन ले लिहला रे पिया। बेसुध बेबस बेजान भइल हमर नब्ज नब्ज बेईमान भइल लागे भाई नी रोगिया। मस्त मलंग भइल मन जोगिया। जिस व्यक्ति को मेरे बिजनेस की कदर नहीं है उसके लिए यहाँ पे कोई जगह नहीं है। बेटा दुनिया के कौना भी लड़की से ब्याह कर बाकी घर में तहर ब्याह ना होए देव। वहाँ तेरी शादी नहीं होगी। एक्सक्यूज मी, उससे बेहतर 1000 लड़के खड़े कर दूंगा लेकिन विजय जैसा प्यार करने वाला कोई नहीं मिलेगा। ना तू बेटा के बाप माने राजा भोज महाराज पापा। मुझे ये प्रस्ताव स्वीकार है। तेरा मिलना ही सब कुछ न कुछ पाने को बाकी है। तुझसे ही सांस आती है जीने के लिए तू काफी है। क्यों ना हम इनका मूड स्विच हो से पहले अपने बच्चों की एंगेजमेंट तय कर दे। तू काफी है। और जबरदस्ती गाना सुनेगा। वेलकम वेलकम। सज धज के जब पहिरेली हम ड्रेस करिया काहे रुक जाला हमरा पे बाबू तोहर नजरिया। पीछे पीछे हमरा के हाँ के करन समय बर्बादी। कजरा
श्रीमती जी, हमनी के अरमान हमनिए के साथ दफन हो जाए। संस्कारी बनने का ये झूठा नाटक क्यों? हम दोनों की शादी नहीं हो सकती है। आई एम सॉरी विजय। जिस बाप का तुझ जैसा औलाद हो ना, उसे यही सब कुछ सुनना पड़ेगा। सारा शूटिंग लंदन में हुई। बच्चा लोगन के परवरिश लंदन में कैदी और उम्मीद श्रवण कुमार के। अरे भाई गजब सस्पेंस वाला ट्रेलर। पूरा फैमिली तो पवन सिंह समझे नु तेगो नया करे जैसे कहाई कहले रहन। कब तक तिनकर एक्शन में ही लगातार बैक टू बैक आप फिल्म देखले रही जा, लेकिन पवन सिंह फिल्म के माध्यम से कुछ नया करे जा रहा बड़े। और उ नया ई बाटे कि पूरा फैमिली ड्रामा फिल्म जन कहल जाला नु, जन में कॉमेडी, रोमांस, इमोशन, एक पारिवारिक सस्पेंस भी रोई धुआई भी आई। तो पूरा फैमिली वाला फैमिली ड्रामा फिल्म बाटे। और सारा सीन में हमारा कहीं लागबे ना कहीं गाँव के सीन देखा गया। सबसे खुशी के बात कहले भी रहे लोग टीम फिल्म के टीम के भी दावा रहे कि सारा फिल्म के शूटिंग ही लंदन में हुई बा। भोजपुरी फिल्म के लंदन में शूटिंग हो रहा बा। और सारा सीन एगो दूगो पहले गाना देखे के मिल जाते रहे, कोनो सीन देखे के मिल जाते रहे। सलूट बा पूरे भोजपुरी श्रोता समाज आप लोग के भी कहेगा, आप लोग की वजह से और प्यार आशीर्वाद देम जैसन फिल्म के। और वो डायरेक्टर प्रोड्यूसर वो कंपनी के जे ऐसन हिम्मत कैले बाड़े, चैलेंज ले ले बाड़े, सैल्यूट बाटे आप लोग के। आप लोग भी सपोर्ट करम जैसन कुल फिल्म के इससे कि हमनी के भोजपुरी इंडस्ट्री बढ़े। बहुत ही जबरदस्त फिल्म बाटे, काफी अच्छा लागला। काहे के देखिए ऐसा क्वालिटी देखे मिलल बाटे जौन की ना होला, नजरिया ही चेंज कर देता। जब भोजपुरी फिल्म के वो नजरिया बहुत अलग लगा तो कोनो आदमी बॉलीवुड के फिल्म देख रहा बा, साउथ के फिल्म देख रहा बा, सब सीन वैसन के देखे के मिल रहा बा। बड़े बड़े बिल्डिंग, कार गाना भी देखो अच्छा, बड़े बड़े बंगला, घर ये सब देखे के मिल रहा बा। स्टैंडर्ड चेंज हो रहा बा, जरूरी भी बाटे। आप लोग कैसा हमने के रिएक्शन लागला नीचे कमेंट सेक्शन में बताइम जा, लाइक शेयर कमेंट करम जा। और भाई के प्यार आशीर्वाद देम जा, चैनल के सब्सक्राइब करके जीजी तिवारी जी ऑफिशियल के नीचे डिस्क्रिप्शन में लिंक बा। चलिए भैया एकता बना के रख जा, मिलते हैं अगला वीडियो में। जय भोजपुरी।